ओह्दे बाद च हैदराबाद च साढ़े डोगरे पुज्जे न, रीटा खड़ेयाल होर ते पद्मदेव सिंह मल्हार होर। एह् गेदे हे हैदराबाद च, इक बड्डे बड्डे इक होटल च जंदे न और उत्थै केह् केह् खाने गी लब्भेआ ऐ, ओह् पूरी डिटेल उ'नें डोगरी च इक वीडियो बनाइयै भेजे दा ऐ। बड़ा मजेदार जी, तुस एह् बी दिक्खो। केसी फलक लग्गे दा ऐ हैदराबादी खाने दा मेला। असें दौनें कीती सलाह् ते पुज्जी गे सवेला। आदर मान कन्नै ब्हालेआ, शैल होई खातर। स्कैन कीता मेन्यू ते दित्ता असें आर्डर। में मंगाई शिकंजी ते रीटा ने ठंडाई। सच्च मन्नेओ, गर्मी च कलेजै ठंड ओड़ी पाई। हैदराबादी मशरूम टिक्का ते पनीर टिक्का लहसुनी, पालक स्टफ्ड पनीर, खट्टी दाल निं खाद्धी सखनी। मिर्च परांठा हैदराबादी ते बटर नान बी मंगाया। सब किश हा सोआदला, इक दूए शा सोआया। मिट्ठे च फ्ही असें शाही टुकड़ा मंगाया, खाइयै जिसगी अखीर च नंद दूना आया। मन्नो साढ़ी सलाह् ते तुस बी होई आओ। असें ते खाई लेई, तुस बी खाई आओ। एह् जिसलै डोगरे कुतै बाह्र जंदे न ते इ'यै लेहा कम्म करदे न और अच्छा लगदा ऐ। एह् गीत शीत बी होन जां कुतै इ'यै लेहियां चीजां होन जेह्ड़ियां डोगरी च कीते दा ऐ, एह् लोकें तगर पुज्जनियां चाहिदियां न। अपनी भाशा अपनी होंदी ऐ और मिट्ठी बोल्ली ऐ साढ़ी। ओह्दे बाद